जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राहुल मन के स्वागत करत ही। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के राहुल मन सब्सक्राइब कर देवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि मोर वीडियो राहुल मन तक तुरंत पुगे सके। आज हमरे ब्राह्मण मन के किताब जेकर में ब्राह्मण मन के नियम कानून मान लिखल है, से किताब मनुस्मृति के बारे में बात करब, जाने के लिए कोशिश करब। मनुस्मृति का है के? मनुस्मृति ब्राह्मण मन के द्वारा लिखल वो किताब है के जेके कहल जाएला कि मनु ऋषि लिखलक और भारत में जितना भी ब्राह्मण मन रहे उ मन के अधिकार के बारे में लिखलक, जे अधिकार उ मन आज मनुस्मृति के द्वारा पावत है और दोसर जाइत मन के नीचा तथा गुलाम बनाए के रखे सैक रहे। मनुस्मृति एक ऐसा किताब है कि जेकर में ब्राह्मण मन के ऊंचा जाति के बोल के लिखल जाए, बतल जाए और भारत के जो मूल निवासी मन है, आदिवासी, दलित और ओबीसी मन के नीचा जाति के कहल जाए। ये एकला नहीं, भारत के जो मूल निवासी, आदिवासी, दलित और ओबीसी मन है, से मन के ब्राह्मण मन के गुलाम एवं सेवक बतल जाए, लिखल जाए और वह नियर ब्राह्मण मन के लगिन, क्षत्रिय बनिया मन के लगिन ये आदिवासी, दलित और ओबीसी मन के सेवा करे के काम में लगल जाए रहे और उमन के शूद्र कहल जाते हैं। ओबीसी मन के शूद्र, दलित और आदिवासी मन के अति शूद्र कहल जाते हैं ये मनुस्मृति में। मनुस्मृति में ब्राह्मण मन के सर्वोत्तम अधिकारी के रूप में कहल जाए और उकर उल्टा भारत के मूल निवासी मन उमन के सबसे नीच, बर्बर, जंगली जाति के हिसाब से लिखल जाए और उमन के लिखल जाए कि शूद्र मन, अति शूद्र मन मनुष्य के गिनती में भी रखल नहीं जाए ना, जबकि ब्राह्मण मन भगवान के रूप में रखल जाए, पूजनीय है। ऐसा एक किताब ब्राह्मण मन खुद लिख रहे और ब्राह्मण मन के पूरा देश के अधिकारी बनाए के रख रहे हैं, पूरा देश के संचालक बनाए के रख रहे हैं, पूरा देश के पूजनीय पुरोहित बनाए के रख हैं। ई किताब ब्राह्मण, क्षत्रिय, बनिया, आदिवासी, दलित और ओबीसी मन के जाति के आधार में बैठ के रह के सबसे ऊंचा में ब्राह्मण मन है, सकर पछे क्षत्रिय मन, तीसरा नंबर में बनिया मन और चौथा नंबर में शूद्र। शूद्र के मतलब भारत में जितना भी मूल निवासी माना है सब कोई शूद्र है। शूद्र के मतलब अलग सेवक, गुलाम। एकर मतलब ब्राह्मण मन हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम सोच के रखत रहें और हमरे के काम करवात रहें, सेवा करवात रहें और हमरे बाध्य होई के काम करे पड़त रहे हमरे। यह के मनुस्मृति में लिखल। नियम कानून मन। इसन नियम कानून जे केवल ब्राह्मण मन के सब अधिकार दे रहे और शूद्र तथा मूल निवासी मन के कोनो अधिकार नहीं दे रहे। कहल जाएला कि मनुस्मृति ईसा पूर्व 200-300 साल पहले में लिखल रहे। अगर मनुस्मृति ईसा पूर्व 200-300 साल आगे में लिखल रहे, इकर मतलब जाति भेद उकर आगे से ब्राह्मण मन भारत में चालू करके रह रहे। उकर आगे से ब्राह्मण मन हमरे मूल निवासी मन के गुलाम बनाए के रह रहे। और इकर से एक बात प्रमाणित होवेला कि ब्राह्मण मन जब यूरेशिया से आलाए करीब 1500 साल ईसा पूर्व में, सेखने भारत के मूल निवासी मन के ऊपर आक्रमण करना और आक्रमण करके मूल निवासी मन के धीरे धीरे गुलाम बनाए शुरू करना, उमन के माटी बड़ी छीन लेना और अपने मन उ माटी के मालिक बन। मालिक बन के ओहे माटी बाड़ी में हमार मूल निवासी मन के काम करे के लिए बाध्य करे शुरू कर। और ये नियम मुगल शासन काल तक जारी रहे। मुगल शासन के आखिरी बादशाह जफर शाह के समय तक ये जारी रहे। यह लेखे भारत के मूल निवासी मन के गुलाम बनाए के रह रहे ब्राह्मण मन। मगर अंग्रेज मन जब आलाए और मुगल बादशाह के लड़ाई में हराए दिलाए, तो पूरा देश के, पूरा भारत के शासनकर्ता बन गया। और वह शासनकर्ता जब बन तो इन नियम मन के बिल्कुल हटाए दिलाए। ब्राह्मण, क्षत्रिय, बनिया, आदिवासी, दलित और ओबीसी मन लगिन सब कर लगिन एक समान नियम बनाए दिलाए। क्यों भी बड़का नहीं, क्यों भी छोटका नहीं। लेकिन अंग्रेज मन के हिसाब से हर कोई हमरे अंग्रेज मन के गुलाम रहे, ब्राह्मण भी और मूल निवासी भी। तो हमरे देखिला कि अंग्रेज मन के आवल से ब्राह्मण मन के ई दबदबा मूल निवासी मन के ऊपरे जे शोषण करल जात रहे, मनुस्मृति में जे लिखल रहे उकर हिसाब से जे शोषण करल जात रहे, से शोषण मन बंद हो गया। ब्राह्मण मन के हमरे के ऊपरे अधिकार खत्म हो गया। बदली में अंग्रेज मन के अधिकार यहाँ चालू हो। और जब अंग्रेज मन हमार भारत से चल गए, तो उमन हमार भारत में एक संविधान बनाए के चले। वह संविधान जे संविधान से आज हमार देश भारत चलत है। लेकिन ब्राह्मण मन अंग्रेज मन के विरोध कर रहे हैं और कहलें कि हमार संविधान तो ऑलरेडी लिखल है, मनुस्मृति हमार संविधान है के, भारत के संविधान है के, उखे चलाए चाहिए। लेकिन अंग्रेज मन ई बात के नहीं मान रहे, कहे कि उ मन जानत रहे कि ब्राह्मण मन मूल निवासी मन के गुलाम बनाए के रहे, उमन के अधिकार नहीं दे रहे कोनो और देवे के नहीं चाहत रहे। से लेकिन मनुस्मृति के भारत के संविधान हिसाब से रखे नहीं चाहले। बदली में डॉक्टर अंबेडकर के द्वारा नया संविधान लिखे के एक नियम बनावे और वो नियम के अनुसार से डॉक्टर अंबेडकर नया संविधान लिखला और वह संविधान आज हमारे देश में लागू है। संविधान के जो अधिकार माना है सेकर हिसाब से ना केवल ब्राह्मण मन, क्षत्रिय मन, बनिया मन स्वतंत्र है, मगर भारत के मूल निवासी, आदिवासी, दलित और ओबीसी मन भी बिल्कुल स्वतंत्र है। आज भारत में केओ भी गुलाम ना खाए, केओ केकरो गुलाम ना लगे। मूल निवासी, आदिवासी, दलित और ओबीसी मन ब्राह्मण मन के गुलाम ना लगे। ये बात संविधान पुष्टि करलक और बनालक, जे हमरे के सब अधिकार दिलक, माटी बाड़ी रखे के, लिखे पढ़े के और स्वतंत्र रूप से जीवन जिए के, स्वतंत्र रूप से कोनो काहे के व्यवसाय करे के, कहों भी जाए के। ई स्वतंत्रता हमरे के स्वाधीनता संविधान दिलक। मनुस्मृति में ई अधिकार हमार आदिवासी मन के, दलित मन के और ओबीसी मन के देवल नहीं रहे। अब हमरे स्पष्ट रूप से जाने सकली कि अगर अंग्रेज मन भारत में नहीं आता है और भारत के शासन नहीं करते हैं, होले हमरे सब कोई एखन तक ले ब्राह्मण मन के मनुस्मृति के अनुसार से हमरे के गुलामी जीवन जिए होता, सेवक के जीवन जिए होता। ब्राह्मण मन हमारे देश के अधिकारी होता है, शासन करता होता है, राजा होता है और हमरे गुलाम। अंग्रेज मन के आवल से ई ब्राह्मण मन के गुलामी उतर गलक, निकल गलक और संविधान के रचना करे से हमरे आज स्वतंत्र जीवन जिए के एक मौका पाई गई, लिखे पढ़े के और धन संपत्ति रखे के मौका अधिकार मिलना। मनुस्मृति एखन भी ब्राह्मण मन के एक अचूक हथियार बनल रहे और ओहे लगे ब्राह्मण मन ई मनुस्मृति के दोबारा लागू करे के कोशिश कर रहे। जखन अंग्रेज मन रहे सीखने से आरएसएस अंग्रेज मन के विरोध भी करलक और मनुस्मृति के लागू करे के कोशिश भी करलक, मगर नहीं सकल। लेकिन एखन आरएसएस और बीजेपी सरकार, मोदी के सरकार ये मनुस्मृति के दोबारा लागू करे के लगे हर प्रकार से कदम लेवा थे, हर प्रकार से कोशिश करा थे। इस समय ईवीएम के जरिए से वोट होए के पूरा शासन के आरएसएस अपन हाथ में ले ले, बीजेपी के द्वारा, मोदी के द्वारा, और दोबारा मनुस्मृति के लागू करके उकर अनुसार से देश के चलाए के कोशिश कर रहे हैं। आदिवासी, दलित और ओबीसी मन के दोबारा गुलाम बनाए के कोशिश कर रहे हैं, सेवक बना के कोशिश कर रहे हैं और वह लगे हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन जागे के है, ईवीएम के हटाए के है, काहे कि ईवीएम के जरिए से हमारे ऊपर शोषण के रास्ता खोलल जाते हैं। बैलेट पेपर से चुनाव हो, जेकर में हमरे भी अपने के देश के राजा बना सकब, अपन पार्टी के द्वारा जीत के हमरे देश के शासन करे सकब। आज हमरे मनुस्मृति के कुछ बात के जाने के लिए कोशिश कर ली, जान ली। अगर जानकारी अच्छा लगला तो लाइक कर देवा वीडियो के, सब्सक्राइब करवा, शेयर करवा और कमेंट जरूर करवा। अगले वीडियो में हमरे मनुस्मृति में का का लिखल है, कैसन अधिकार मन ब्राह्मण मन के देवल जा है और कैसन अधिकार मन। हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन के बिल्कुल देवाल नहीं जाए से मन के हमरे देखा। तब तक ले जोहार।